हरे राम, राम हरे राम, हे राम हरे राम, राम हरे राम, हे राम हरे राम, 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 हे राम हरे राम, राम हरे राम, हे राम हरे राम। वर्णानामर्थसङ्घानां रसानां छन्दसामपि। मङ्गलानां च कर्तारौ वन्दे वाणी विनायकौ। भवानी शङ्करौ वन्दे श्रद्धा विश्वास रूपिणौ। याभ्यां विना न पश्यन्ति सिद्धस्वान्तास्थमीश्वरम्। जड़ चेतन गुण दोष मैं विश्व किन्ह करतार। संत हंस गुण गहहि पै परिहरि वारि विकार। श्री रामचरित मानस कहने की मुझ में नहीं है क्षमता, पर बालक से बुलवाई माँ ये जनक सुता की ममता। बोलिए श्री सीताराम जी भगवान की जय, राधा कृष्ण भगवान की जय, अपने अपने माता पिता गुरु गोविंद की जय। सोन के चिरैया ले सम्मानित, धान के कटोरा ले पदमानित, छत्तीसगढ़ के हृदय स्थल माँ गंगा मैया के वरद हस्त बालोद जिला म बसे पावन ग्राम भरदा, अउ इहाँ के जम्मो दाई माई मन ला, जहुरिया भाई मन ला, नोनी बाबू लइका जवान मन ला, अवइया काली के सीताराम राधे श्याम जइसे नान्हे नान्हे बाल गोपाल मन ला, मधुर वाणी के धनी मानसमणि सम्माननीय संचालक भैया जी, आयोजक समिति के जम्मो पदाधिकारी अउ कर्मचारी साथी मन ला, अउ बाहिर गांव ले श्रोता के रूप में आए जम्मो नर नारी मन ला, बहुत ही सुंदर पंडाल सजाने वाला कारीगर भैया, और मोर करकसा वाणी ला मीठा बना के जनमानस में परोसने वाला ध्वनि विस्तारक ऑपरेटर बंधु, साथ ही यूट्यूब चैनल के माध्यम से कैमरा लेके बैठने वाला हमर मित्र मन ला भी माधुर्य मानस प्रचार समिति, ग्राम पोटियाडीह, जिला धमतरी के ये अबोध बालक मन के डहार ले दंडवत प्रणाम स्वीकार करो। सज्जनों, आज बहुत सौभाग्य के बात आय कि आप सबके बीच में बैठ के मानस के चर्चा करे के सुंदर अवसर मिल गे, कुछ बोले के समय मिल गे। अउ मैं का कहिहौं भैया, राम कथा ला आप सब जानत हो जी, परिचित हो, फिर भी मोर जइसे अबोध बालक के मुंह ले सुनना चाहत हो, ये तो आप सबके उदारता अउ मोर सौभाग्य। मैं तो सोचत भला आज के जमाना में कोन काकर ला सुनथे भैया, इको थोड़ा कम कर दे भैया, इको थोड़ा कम कर दे। आज के जमाना में कोनो काकरो नहीं सुने। अजी बाप के बात ला बेटा नहीं सुने, बाप के बात ला बेटा नहीं सुने, गुरु के बात ला चेला नहीं सुने, सास के बात ला बहू नहीं सुने, महतारी के बात ला बेटी नहीं सुने। अरे दुनिया भर ला कोन कहय, गोसइया के बात ला घरवाली नहीं सुने। अइसन कलिकाल में आप सब मोर जइसे बालक के बात सुनत हो, ये निश्चित ही मोर कोनो जन्म के पुण्य प्रताप आय। आज के जमाना में न बहिनी हो, आदमी कर सब बर समय हे अउ समय नहीं हे त राम रामायण बर नहीं हे गा। हाँ, कोनो ल कहि के देख, चलो भरदम जोरदार रामायण होत बहिनी, सुन ले वो। का कही, का रामायण सुनबे भैया, ले देख धान लुवइस मिंजइस गा, ले देख बेचइस, अब फेर गर्मी धान चालू हो गे बाबू, ये रामायण वाला मन ला रात दिन भूत धरे हे वो रामायण पढ़े। हैं? अच्छा, 3 घंटा के पिक्चर रगड़ के बैठ के देख डारही आदमी, 3 घंटा के पिक्चर रगड़ के बैठ के देख डारही, अउ तारीफ घलो करही, वाह जोरदार रिहिस बहिनी। वो पिक्चर के नाम पुष्पा कथे, पिक्चर के नाम पुष्पा, ओकर हीरो अल्लू अर्जुन हा अइसे वाला स्टाइल मारथे बहिनी, झुकेगा नहीं। हाँ? हमर बहिनी मन बर सांझ होवन दे गा, धारावाहिक के लाइन मन ला चालू होवन दे। हाँ, आँखी ल निकाल दिही टीवी का। साथ निभाना साथिया, साथ निभाना साथिया। ले देखो बइरी, एक ठन उरकही तहाँ दूसरा चालू। ये रिश्ता क्या कहलाता है। अब आजकल तो धूम मचा दे, लौट आई नागिन। अरे बाप रे, अतका कन कोनो चालू होगे। तहाँ सास ससुर कतको कहत, बेटी साग ल खो दे जरत वो, वो का कही जरन दे रोगहा ल, वो सज्जन सिंह का कहत तेला पहिली देखन दे। दुनियादारी बर समय हे अउ राम रामायण बर समय नहीं हे, बहाना नो हे त काय। याद रखो, जीवन बहाना से नहीं चले भैया, चलथे भगवान के नाम से, जेला हर पल याद रखो। अरे वह जीवन किस काम का जिसके जीवन में राम नहीं, सदा काम के पीछे भागे, कभी लिया कोई नाम नहीं। प्रभु का सुमरन सुबह ना किया, प्रभु का कीर्तन शाम नहीं। गृह कारज में मरि मरि जावे, कभी किया कोई धाम नहीं। फिर वह जीवन किस काम का जिसके जीवन में राम नहीं, जिसके जीवन में राम नहीं। चलो, जीवन ल हम राममय करन। अब मोर बंटवारा के प्रसंग मिले हे मोला, लंका कांड दोहा क्रमांक 21। हम कुल घालक सत्य तुम, कुल पालक दस शीस, अंध अउ बधिर न अस कहहीं, नयन कान तव 20। ये मोर बंटवारा के प्रसंग हे। अंगद जी महाराज रावण के दरबार में, रावण ल ही ओकरे दरबार में चुनौती देवत हे। ये अंगद अउ रावण के बीच के चर्चा, रावण ला अंगद जी महाराज का सलाह देथे अउ रावण का का बात ला मानथे। चलो, एक छोटे से भजन के बाद चर्चा करबो। सुर के देने वाली माँ शारदा और बुद्धि के देने वाला भगवान गणेश जी देवन न्योता, काबर कि वो हवय बुद्धि के देवता। बोलिए गणेश जी महाराज की जय हो। वाली माया के समा के प्रभु के, तय महिमा बता दे न वो, तय महिमा बता देना। मया के समा के प्रभु के, ओ हो हो हो। बानी मया के समा के प्रभु के, महिमा बता देना वो। तोरी वीणा बजा दे माँ, मोरी नैया तरा दे माँ। तोरी वीणा बजा दे माँ, मोरी नैया तरा दे माँ। बानी मया के समा के प्रभु के, ओ हो हो हो। बानी मया के समा के प्रभु के, महिमा बता देना वो। तोरी वीणा बजा दे माँ, मोरी नैया तरा दे माँ। तोरी वीणा बजा दे माँ, मोरी नैया तरा दे माँ। तोर काया हे फूल जइसे, मोर हृदय हे कचरा। तोर काया हे फूल जइसे, मोर हृदय हे कचरा। मोला तैं हा बना दे वो दाई, तोर लुगरा के अचरा। तोर काया हे फूल जइसे, मोर हृदय हे कचरा। मोला तैं हा बना दे वो दाई, तोर लुगरा के अचरा। बीच भंवर मा फंसे हावय नैया, ओ हो हो हो। बीच भंवर मा फंसे हावय नैया, पार लगा देना वो। तोरी वीणा बजा दे माँ, मोरी नैया तरा दे माँ। तोरी वीणा बजा दे माँ, मोरी नैया तरा दे माँ। ब्रह्मा विष्णु माथ नमावय, मैं तोर का गुण गावों। ब्रह्मा विष्णु माथ नमावय, मैं तोर का गुण गावों। हाथ जोड़ के मुड़ी नवा के, गंगा चरण पखारों। ब्रह्मा विष्णु माथ नमावय, मैं तोर का गुण गावों। हाथ जोड़ के मुड़ी नवा के, गंगा चरण पखारों। बीच भंवर मा फंसे हावय नैया, हो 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 हो। बीच भंवर मा फंसे हावय नैया, पार लगा देना वो। तोरी वीणा बजा दे माँ, मोरी नैया तरा दे माँ। तोरी वीणा बजा दे माँ, मोरी नैया तरा दे माँ। तोरी वीणा बजा दे माँ, मोरी नैया तरा दे माँ। तोरी वीणा बजा दे माँ, मोरी नैया तरा दे माँ। तोरी वीणा बजा दे माँ, मोरी नैया तरा दे माँ। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। हम कुल घालक सत्य तुम्ह, कुल पालक दस शीस। अंधम बधिरन अस कहही, नयन कान तव 20। बोलिए राजा रामचंद्र की जय। ओ जे लेजर धरे जेकर लइका ना, तेकर महतारी ल पाँव परत हँव, ए डहर मत मारे। ओकर लइका लेजर मारत, त ओकर दाई घलो देखत होही गा, मत बेटा कहिके नइ कहितिस। चलो एक बार आप सब जोरदार ताली बजा दो, जयकारा लगा दो, बोलिए राजा रामचंद्र की जय हो। ओ पीछू डहर के घेक्खर मन ल घलो कहत हँव। एक बार जोरदार ताली बजा के जयकारा लगाओ, बोलिए राजा रामचंद्र की जय हो। श्री रामचरित मानस और श्री रामचरित मानस के पावन प्रसंग ला आप सबके बीच में मैं हमर राजभाषा छत्तीसगढ़ी बोली में रखत हँव। काबर कि नइ जानव मैं हिंदी अंग्रेजी, गोठियाथँव छत्तीसगढ़ी। अउ अलवा जलवा बनाथँव बहिनी राम नाम के कढ़ी। त ये कढ़ी में कोनो कमी रही त मिरी मसाला ल तुमन डाल दो, तान सुवाद आ जही। काबर कोनो माटी पुत्र कहिथे घलो, जियव मुड़ी उठा के अउ रेंगव छाती ठोंक। जियव मुड़ी उठा के अउ रेंगव छाती ठोंक, पढ़व लिखव सुनव गुनव छत्तीसगढ़ी गोठ। छत्तीसगढ़ के कन्हार माटी पिंवरा रंग मटासी, गुड़ मटिया के मोटहा चाउर जेकर गजब मिठाथे बासी। साग में राजा जिमी कांदा, साग में जइसे जिमी कांदा अउ अमसुरहा कढ़ी हे, वइसने गजब मयारू ये भाखा छत्तीसगढ़ी हे, ये भाखा छत्तीसगढ़ी हे। अब्बड़ मोल हे बहिनी हो हमर छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ी बोली के। अपन अपन ठउर में सब जगह मोल होथे। जइसे ढंग ले दुनिया भर म रुपया पइसा नोट के बड़ा महत्व हे। दुनिया भर म रुपया पइसा नोट के बड़ा महत्व हे, अउ गरीब के घर म कोदो कनकी के घोंट के बड़ा महत्व हे। नेता मन कर एक एक ठन ओट के बड़ा महत्व हे, बड़े आदमी के सपोर्ट के बड़ा महत्व हे, चेहरा म जइसे दांत मुंह अउ होंठ के बड़ा महत्व हे, साधु संत मन करा लंगोट के बड़ा महत्व हे, जइसे छेवारी मन बर फर पीपरा अउ सोंठ के बड़ा महत्व हे, वइसने छत्तीसगढ़ म छत्तीसगढ़ी गोठ के बड़ा महत्व हे। जइसे ढंग ले बिहनिया बिहनिया ले चाय बने लागथे, ये बात अलग हे, आजकल के दलिद्दर मन तो आधा रात किन घलो जमा डारथे चाहा पानी का। नहीं, नहीं। त चाहा के स्वाद बिहनिया च बने जमथे भई। बड़े बिहनिया ले चाय बने लागथे, नहाए के बेर लाइफबॉय बने लागथे। नोनी के नाक म नथनी बने लागथे, अउ बासी म जइसे चटनी बने लागथे। सबो तिहार ले होली बने लागथे, मुहाटी म रंगोली बने लागथे, जहुरिया म हमजोली बने लागथे, हमजोली के ठिठोली बने लागथे, जइसे देश के सीमा में सिपाही मन ल गोली बने लागथे, नवा नेवन्निन दुल्हिन मन ल डोली बने लागथे, जइसे डोकरी ममा दाई मन के ओली बने लागथे, वइसने छत्तीसगढ़ी बोली बने लागथे। त चलो, बने लागिस होही ताली भी बने असन बजना चाही। बोलिए राजा रामचंद्र की जय हो। तब मोर बंटवारा के प्रसंग हे लंका कांड, दोहा क्रमांक 21, 2 और 1। दोहा क्रमांक 21, लंका कांड। और मानस के अगर प्रसंग ल गिनबे, केउवा नंबर के कांड हे तो छठवां नंबर के। बाल कांड 1, अयोध्या कांड 2, अरण्य कांड 3, किष्किंधा कांड 4, सुंदर कांड 5, लंका कांड 6, तहां जिंदगी सब उड़ा ले गए। पहिली हम सब एक म रहेन गा, कब? जब माँ के गर्भ म रहेन तब। एके झन भगवान ल निवेदन करन, पेट भीतरी म रख दे हस मालिक, दुनिया म जान दे महाराज, चमगेदरी बरोबर अरझा दे हस, तरी डहर मुड़ ऊपर डहर गोड़ अरझे हों गा। दुनिया म जान दे मालिक, तोर नाम लुहूं। भगवान कथे, झन जा बेटा, वो दुनिया मया बजार ए रे। सब तोर ददा बबा मन अइसने वादा करके गे हे, अउ सब झन दोगलई मार दे हे बेटा। सब तोर ददा बबा मन कहि गे हे भजन करहूं कहिके, कोनो नी जपे रे। ते बने दाई कोख म खुसरे हस बेटा, भूख के न पियास के, जाड़ के न शीत के, घाम के न छाय के, अरे खुसरे रह न 8-10 साल ले, तोला का होथे? ये जीव कथे, कइसने म सुख पाहूं महाराज, अइसने चमगेदरी सही अरझे रहूं ते त मरिच जाहूं गा। दुनिया म जान दे मालिक, तोल नी भुलां। अब भगवान दयालु हे ना, दया करके एक के ल दू कर दिस। जनम दे के दू ठन पांव नी दे दिस बहिनी। अब दू ठन पांव ल पाइस तहन दुनिया भर गिंजरे, लेकिन सत्संग के द्वार ल भुला गे। उपरहा म भगवान ल दोष दे, का महाराज, जब ले तेहा जब ले मोला जनम देस, मोला दुए ठन गोड़ दे देस मालिक, मोला दुए ठन गोड़ दे हस, त दुनिया के सब प्राणी मन ल चार चार ठन गोड़ दे हस। महूं ल चार ठन देते त तोर नाम ल जपतेंव नहीं गे। अब सुरता करो, भगवान कथे, कस रे मनखे, आज तक के कदे चार ठन गोड़ वाला मन ल रामायण पढ़त सुने होबे रे? तुम्हर गांव में एकाध दिन छेरी बोकरा के, भैंसी भैंसा के रामायण होए वो? नहीं होए ना। तब कथे, चार गोड़ वाले मन नहीं पढ़े बेटा, दुए ठन गोड़ वाले मन पढ़थे रे। मनखे कथे, नहीं महाराज, मोर दू ठन बढ़ा दे, गौकिन पढ़हूं गा। तब भरे जवानी में दू ठन गोड़ बढ़ा दिस, ओकर घरवाली नहीं आगे गा, दू ठन गोड़ बाढ़ गे। ले, अब चार गोड़ में संभल के चलबे। तब वो कहाँ पाबे ददा, दुए ठन जमत नहीं, चार ठन जादा हलाकान। उपराहा म भगवान ल दोष दे, का महाराज, जब ले चरगोड़िया बना हस, अब्बड़ दुख पात हों मालिक। एक काम कर, दू ठन भरो बढ़ा दे, तहन नहीं कहाँ वो पार के। त भगवान का करिस, दू ठन गोड़ ल बढ़ा दिस, एक झन नोनी बाबू नहीं दे दिस गा। अब हो गे न छै। दू ठन तोर, दू ठन गोसानिन के, दू ठन लइका के, कुल मिला के छै, तहन जिंदगी उही डहर सब गए। लइका पहिली नानचिक हे त ओकर बर डॉक्टरी कर, एक कनक बाढ़ही तहन पढ़ई लिखई मास्टरी कर, एक कन बाढ़ही तहन नौकरी खोज, एक कन बाढ़ही तहन छोकरी खोज, उरक गे ददा, उही म जिंदगी। हाँ। मेकरा के जाल, मेकरा के होगे काल, अइसने हवे भइया पूरा दुनिया वाला मन के हाल। मेकरा कीरा ल देखे हो गा? के ठन गोड़ रथे नोनी हो? छे ठन, गिन लू छे ठन। वो मेकरा गिंजर गिंजर के दुनिया बर जाला बनाथे अड़ जहूं कहिके, लेकिन याद रखो, दुनिया के बर जाला बनाने वाला मेकरा कीरा एक दिन अपने बनाए जाल में अपने अरझ जथे, पट ले अपने जो रंग जथे। त अइसने दुनिया बर हमन जाला बनात हन अउ खुश हो गेन, अच्छा करेन। अरे कुछ अच्छा नहीं करे, का बनाए? पुत्र बनाए, परिवार बनाए, खेत बनाए, खार बनाए, नौकरी बनाए, व्यापार बनाए। अरे असली दुनिया ला नकली खेल बनाए। कुल मिला के बाबू जियत जियत अपन बर नरक के जेल बनाए। बनाना है तो भगवान के भजन करो। तो आज आदमी कर भजन बर समय नहीं है भइया, भोजन बर दपट के समय है आदमी कर। दो घांव खवइया तीन बार जमा दे, लेकिन भजन बर समय नहीं है। तो याद रखना, अगर जीवन में भजन बर समय नहीं है कहिबे, तो तोर जीवन व्यर्थ हो जही। अरे जिन तन पायो तिन बिसरायो, ऐसो नमक हरामी, मो सम कौन कुटिल खल कामी। सूरदास जी महाराज किहिस, भइया, जे भगवान हमला बढ़िया तन दे हे, जीवन जिए बर धन दे हे, अउ परिवार आगे बढ़ाए बर जन दे हे, अइसन भगवान ल छोड़ के अगर दुनियादारी में हम फंसन, त हमर नमक हरामीपन नो हे तो का हे? सजनो, इही बात ल समझाए बर, ये बात ल समझाए बर आज भगवान राम जी दूत बना के रावण के दरबार में कोन ल भेजे हे? त बाली के बेटा अंगद ल। अभी आप सब सुनत रहे हो, राम के एक और दूत गे रिहिस, एकर ले पहिली कोन? संत प्रवर हनुमान जी महाराज। वो भी अपन आप ल का किहिस, राम दूत मैं मातु जानकी, सत्य सपथ करुणा निधान की। वो भी राम जी के दूत हे। और अभी जो अंगद जी महाराज गे, ये भी कोन हे? तो राम जी के दूत हे। अब रावण ह जइसे अंगद ल देखिस त ओकर दिमाग खराब हो गे। रावण अपन बीसों ठन आँखी ल लड़ेर के देखे, अच्छा, ये केदे बेंदरा फेर आ गे ते हरे। एक ठन बेंदरा आइस ते पूरा लंका म आगी लगा के चल दिस, दूसरा बेंदरा केदे डहार ले आइस। अउ रावण ललकार के कहे, "ऐ बंदर, ऐ बंदर क्यों आया अंदर, क्या है नाम तेरा, क्या है पता, अरे जल्दी बता तू मुझे, जल्दी बता।" अंगद महाराज जब एक घांव अपन पांव जोरदार कचारिस धरती में ना, त रावण के सिंहासन हिल गे गा। रावण के सिंहासन हिल गे। अउ अंगद जब मुटका बांध के धरती ल कचारिस ना भइया, त रावण जिहां बइठे रहय सिंहासन ले गिर गे रावण। रावण सिंहासन ले गिर गे। अउ रावण जब सिंहासन ले गिरिस होही बहिनी हो, त रावण के 10 ठन मुड़ी में 10 ठन मुकुट रहय, अउ दसों ठन मुकुट मन एती ओती छरिया गे, अउ दसों मुकुट जब छरियाइस, तब बीने ल धरिस, त रावण एके झन, अंगद घलो एके झन, त अंगद चार ठन मुकुट ल अमरइस, अउ रावण ह छे ठन मुकुट ल अमरइस। अउ जइसे वो मुकुट ल अमरइस, अंगद जी महाराज मुकुट ल अपन कर नी रखिस, फेंक दिस भगवान कर, अउ वो 10 मुड़ी वाला रावण छे ठन मुकुट ल लगाए, कतका ल करहा दिखत रिहिस। 10 मुड़ी रावण अउ चार ठन मुकुट, त चार ठन मुड़ी खाली नइ होगे हे गा, है न? त किहिस, "ऐ बंदर क्यों आया अंदर, क्या है नाम तेरा, क्या है पता? अरे जल्दी बता तू मुझे, जल्दी बता।" त अंगद जी महाराज कहे, "सुन रावण, मैं राम जी का दूत हूँ, मैं राम जी का दूत हूँ, बाली का मैं पूत हूँ। भगवान ने तुमको समझाने को कहा, अरे मान जा कहना, मान जा कहना। उत्तम कुल पुलस्त के तुम हो नाती।" तोर कुल ल सुरता कर रावण। "उत्तम कुल पुलस्त के तुम हो नाती, शिव ब्रह्मा जी ने तुझे पूजा है बहुत भांति। शिव ब्रह्मा जी को तूने पूजा है बहुत भांति, अपने ताकत के बस में पूरे दुनिया को किया है। ऐ मूर्ख रावण, फिर एक नारी के कारण क्यों महाकाल को न्योता दिया है? मान जा कहना, मान जा कहना।" पर रावण नइ माने, बल्कि उल्टा अंगद जी ला ही गाली देना चालू कर दिस। अउ चलो, का कारण?